मैसेंजर पर मैसेज करबो चैटिंग करेगे के छोरी चढ़ते लगन में तोरा सा हम शादी करबोगे गए चढ़ते लगन में तोरा सा हम शादी करबोगे नहीं देखबो हम मैसेज नहीं चैटिंग करबो रे नहीं देखबो हम मैसेज नहीं चैटिंग करबो रे तोरा जैसन लफुआ छोरा सो नहीं शादी करबो रे तोरा जैसन लफुआ छोरा सो नहीं शादी करबो रे शादी करबो शादी करबो शादी करबो शादी करबो तोरा जैसन लफुआ छोरा सो शादी करबो रे चढ़ते लगन में तोरा सा हम शादी करबोगे शादी करबो तोरे संग शादी करबोगे 12 बजे रात में छोरी रही है ऑनलाइन गे हम जे पूछबो हाउ आर यू तू कही है आई एम फाइन गे हाँ नहीं देखबो हम मैसेज तोहर कऽ देबो अनसीन रे हमरा लग में सुतल रहै छै हमर बहिन रे व्हाट्सएप के प्रोफाइल पे तोहर फोटो रखबोगे व्हाट्सएप के प्रोफाइल पे तोहर फोटो रखबोगे के छोरी चढ़ते लगन में तोरा सा हम शादी करबोगे गए चढ़ते लगन में तोरा सा हम शादी करबोगे तोरा जैसन लफुआ छोरा सँ नहीं शादी करबो रे शादी करबो शादी करबो शादी करबो शादी करबो अब नहीं छोरा तोरा सँ हम करबो कहियो बात रे भैया हमर देखतो तोरा मारतो जुत्ता लात रे अच्छा नहीं कर गाना कानी छोड़ी बात हमर मान गे गायक दीपक शर्मा के तू बुझे ने आसान गे उठा के मंदिर में ला जाका मांग भरबोगे उठा के मंदिर में ला जाका मांग भरबोगे के छोड़ी चढ़ते लगन में तोरा सा हम शादी करबोगे गए चढ़ते लगन में तोरा सा हम शादी करबोगे तोरा जैसन लफुआ छोरा सँ नहीं शादी करबो रे मैसेंजर पर मैसेज करबो चैटिंग करेगे मैसेंजर पर मैसेज करबो चैटिंग करेगे के छोरी चढ़ते लगन में तोरा सा हम शादी करबोगे गए चढ़ते लगन में तोरा सा हम शादी करबोगे जो हम नहीं करबो कहिए लेबो।